भोरे भिनु सरवाजी भैया बटनवा गावेला सीखी हा। चश्मा छपनी सनवा गे बहिनी बटनवा गावेला सीखी हा। जिंदाबाद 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 ग्राम पंचायत में जनता जिंदाबाद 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 ललिता देवी जिंदाबाद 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 रामाशंकर भैया जिंदाबाद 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 आकांक्षा म्यूजिक गुरदासपुर। पंचायत समावा रामाशंकर के जीताई हा। ललिता दीदी के नवा वार्ड से जीताई हा। संझिया सबेरवा जी दीदी पर चरवा करेला जाई हा। भोरे भिनु सरवा जी बहिनी पर चरवा करेला जाई हा। चश्मा छपनी सनवा के बहिनी बा